ये दाई, तोला कैसे हो गे मोर फेंकू? दादा। टोपी अलग कर दे सर। कैसा लगा मेरा मजाक? बता ना। पूनम, ये सब तोर मया के मारे। चल। तो देख सकत हो संगवारी, कुछ भी मोर वजह से ना, सिर्फ एक्ट करत, फिर भी मोहिच ला दोष देथे कि मोर मया के मारे हे कहिके। अब बाकी तो आप मन स्टोरी देखहू त खुदे समझ जाहू कि काखर मया के मारे, अउ काखर दुख के मारे, कि काखर एल्बम के मारे। ते मोला इसने आधा बीच मझधार में छोड़ के चल देस, बहुत नाइंसाफी हे। ले थोकन उठ के बैठ ना मोर करा गोठिया। संगवारी हो, अभीचे एकर एक्सीडेंट होइस त एकदम सूत गे रिहिस, मैं कहेंव कनिक मोर करा गोठिया के, तब फेर उठ गे ना मोर फेंकू, मोर डौका। Camera, camera. ना, सब मोर सेती रे। तो ले ना। तोर मया ना मोला जिंदा कर दिस। ये देखे, मानथो ना कि मैं बड़ मया करथों मोर फेंकू ला। हाथ ला हला ना, हाथ ला अपन। बस। देख सकत हो संगवारी हो। एकदम। आप मन कुछ कहे के जरूरतेच नहीं, आप मन तो खुद देखतेच हो। अब मैं कायच कहूँ कि एकर एक्सीडेंट हो गे कहिहूँ। परफेक्ट है। तेनोच ला आप मन देखतेच हो। अब वो दे परे हे कहिहूँ, तेनो तुमन देखतेच हो। अब मोर डौका परे कहिहूँ, तेन ला तुमन जानतेच हो। त कुछ कहे के जरूरतेच नहीं। कैसे? ए, फेंको। ये तो था। धक धक। एक्शन। ले, मरे के टाइम म घलक इंसान ला फोन याद आथे संगवारी हो, सब झन अपन अपन दाई ददा ल याद करतिस, ए मोला याद करतिस, अपन फोन ला याद करत हे। दे। ये क्या चल रहा है शमशेर सिंह जी? देखते जाओ बस। कैमरामैन भी रेडी है, ड्रोन वाले भैया भी रेडी है, सब रेडी है। बस ये आखिरी के सीन थोड़ी सी। एक झन के शॉट ह तो लेवात हे, एकर जस्ट बाद फेंकू के शॉट लगे। भाई सॉरी यार, मैं नहीं बात, आँखी खोल पाना भाई। लाइट ला खोल ना। दे मैं फेर आ गेंव संगवारी हो, अपन फेंकू ला मिलाए बर लेके जात हूँ संगवारी हो। लेकिन का है ना, अभी शूटिंग चलत हे संगवारी हो, तो मैं जाहूँ तो मैं गाली खा जाहूँ संगवारी हो। तो थोड़किन बाद फेर आहूँ संगवारी हो, तब फेर तुमन ला फेंकू ला देखाहूँ संगवारी हो। ए दे, आई जा सकत हूँ, तैसे लागत हे। ले, जात हूँ ना संगवारी हो। अरे थोड़ा धुआं, ए मेर धुआं, धुआं यार। धुआं, धुआं छोड़। नहीं हो भाई, अब मरने वाला है, लेकिन मैं बिल्कुल खुश हूँ संगवारी हो, काबर कि मोला अत्तेक मारे, अत्तेक कहे करे, तेखर ले तो बढ़िया अच्छे, मतलब बढ़िया नहीं है भाई, मजाक में कहात हूँ, महूँ मजाक में मरे हवं, मरे नहीं है गा, एक्सीडेंट होए हवय, मोरो मुँह ले आने ताने निकल जाथे। तब मैं आप मन ला हमर मन के डाकू खड़क सिंह कर मिलाए बर लेके जात हूँ संगवारी, जो कि अभी वो का का कहिथे, मैं नहीं जानों, शूटिंग के सामान के तेन लेके बर जात हूँ ना भैया। आय, ज्यादा होशियारी मत मार, गोठिया के जा। लाइटमैन बना था अभी मैं, हाँ। लास्ट सीन है, एकदम लास्ट सीन। अभी तक ले तो 50 बार बोल डरे लास्ट सीन कहिके, लेकिन ये सही में लास्ट सीन हरे संगवारी हो, अउ एमा आप मन लास्ट तक बने रहो, मोर मत बके दे। चला जा। गाड़ी आथे, कार आथे। अउ देला देख ले कैसन तपत हे। अरे चल ना, तैं सूत ना यार। चला जा। इमे रुक बे, ओ मेर। मोला नहीं पता। रुक, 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 रुक। इंप्रेशन फेंकू भाई, ऐसे कीजिए ना। गाड़ी, गाड़ी तुरंत गाड़ी ला खड़ा करके उतरने का। ए, फेंकू भाई। चल, एक शॉट रुक, बैठ, बैठ। बोले, बंद करना जी, बोला यार। अरे, कहाँ बंद हो गई? मैं नहीं चाबी बंद कर दे। चले। इधर शॉट ले, फेंकू भाई। तो कैसे उठ के बैठ गए इसका? एक्शन। सूत ना। अरे, एक्शन। अरे, फेंकू भाई। फेंकू भाई। Reverse, reverse, reverse. थोड़ा सा थथमराबे न ओला दे। काबर ओला उठा दे, गहूं में थोकन ले लेते, एकदम एक्शन। आउट कर दिए। अरे, फेंकू भाई। सर, ऐसे भी कहूँगा तो सर। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। सर, ये क्या हुआ सर? ये होगा, ठीक सर ला देख ले, यादव सर ला। बताना था। ओती जाना कि नहीं, वही पूछा। नहीं जाना, हो गया, नहीं जाना है। बहुत मार गया है यार। मार गया है यार, है बार। हो गया भाई, चला, हो गया। अरे। त फाइनली शूट कंप्लीट हो गए, 20 में 50 डर रहे हो, लेकिन एक बार सही में शूट कंप्लीट हो गया है। अब एदे सब झन गाड़ी में बैठबो, फिर भोरमदेव जाके एक कनी का शूटिंग बाचे है मोर, बस एला कंप्लीट कर। ए, दे रे बैग मन ला ना रे। शादी करना चाहत हूँ, I love you. त देह बहुत शैतान है, लइका है, सियान मत समझ है रहा। हमको गाना वाना अच्छा से मस्त गा लेथे, तबाही वाला बात अलग है। अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए। संगवारी हो, गाना के शॉट कंप्लीट हो गए। अब हमन ह लास्ट शॉट बचे हे, ओला कंप्लीट करे बर आ गए हमन। अब हमन के वही लोकेशन में पहुंच गए, लगभग स्टार्ट होने ही वाला है, फिर से लगभग स्टार्ट होने ही वाला है। अब पता नहीं है कै ठो टेक में कंप्लीट होही, नहीं जाना। अब ये तो फेंकू अउ बुधारू भैया के ऊपर ही डिपेंड करथे कि कै बार में कंप्लीट करथे, कै बार डिपेंड करथे गाना। अउ तो कन एती तेती हो जाथे, ओला ध्यान मत दो। डोकरी दाई करा मिलत हूँ अपन। अउ दाई, बने बने? बने लागत हे शूटिंग होत हे ता? राम राम कही ना। छत्तीसगढ़ के आस ना? हाँ, वो एमपी के आस। हाँ? एमपी के आस? छत्तीसगढ़ी आथे ना? हाँ, हाँ, छत्तीसगढ़। हाँ, ले ता कह देता जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, कह ता जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, देखेव दाई के कतका मीठ मीठ बोली हवय, अब्बड़ सुहावत हवय। अब हमन जाथन, काय दाई ह ज्यादा में गुस्सा जाही, त मैं का करहूँ दाई? एखर ले अच्छा हमन ह अपने एक्टर मन कर चल देथन भाई। अउ टोपी भाई के लोंगी, का कहिथे? लुंगी छूट गए हवय, तेला बनावत हवय। ओखर बाद फिर से शूटिंग करही। अरे, ता अपन मरा बस। ये तोर बाप हवे। तोर बाप हरव। नॉक नॉक, तेरा बाप आया। कोनो ल गौर मत करव संगवारी, फिलहाल तो आप मन सिर्फ फगुआ भैया ल गौर करव, जेन अतना मूड में हे, एकदम पूरा अपन अटेंशन एकदम शूटिंग में ही रखे हवय। एती तेती वाले मन से कोई मतलब नहीं, कोनो कर ऊपर हाँसत हे, कोनो कर ऊपर रोवत हे। एती तिरछा रहे, वो छोटू बगल, छोटू बगल। हाँ, ये ठीक है, चल। बस हमर फगुआ भैया बस बेस्ट एक्टिंग करत हे। एक्शन। तू क्या? सर। अरे, बड़ हाँसथे भाई। चलो। सर। लूटो, लूटो, लूटो। लूटो, लूटो। तो चल, जावा, लुकावा, चल, जावा। ज्यादा पानी थोड़ी ना करे हस, फिर ब्लड टाइप नहीं दिखी हो। ये देख, खून सून के भी तैयारी हो गए हवय हमन मन के। बन गया। पानी अउ डालो, पानी अउ डालता गाढ़ा में। अंदर पूरा पानी पहुँचे जाना। चला जल्दी आ। गाड़ी में। चल दे सर। बिल्कुल आप मन ला हमर मन के रोंगोबती करा लेके जात हन। तो रोंगोबती जी, बताओ, आप मन ला चश्मा पहन के कैसे लागत हे? एकदम अच्छा। अब बाकी इंटरव्यू ला हमर मन के फोकला भाई ली। ले जी, ले ना रे। भात भात सिखा, धन पानी को होटल में भी हैं? अब ये देख झन आगे का कहिथे तेन मैं नहीं जानो। मस्त लागत हे। हाय आनंद हे। कैमरामैन भी रेडी हे अउ ड्रोन चलइया भी रेडी हवय। अब दूसरे मन के हवय, जेन मन ओती जाके लप लप मारे ल धर लिस। बोल दे तो, बोल दे। ए पार आ जाओ। ए पार आ जाओ, ए पार। आदमी नहीं, आज मत खींच रहा, वहाँ इनको। हटो। कैमरा भैया है। एक्शन। फाइट। गजब, सुकृत भैया गजब। हंसा मत, हंसा मत। हो गया, हो गया भाई के। हो गए? ओए मेर रहा पीछे में। ये ते मेर कैसे एकदम पट ले आगे हे गा। मैं कुछ नहीं बोलता, हब्बड़ बचब्बा। त लेव संगवारी हो, अब तो शूटिंग खतम हो गे हवय। अब एक कनी बस बाचे, तेला काय देखहू। अब सबे ला ब्लॉग वीडियो में ही देख डरहू, त वीडियो में काय मजा आही। त ए वीडियो बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।